Guys, welcome to my channel, OB छपरी चैनल। और ए डाहर ले घाम आत होही, ओकर वजह से मैं दिखत नहीं हूँ। और पाछू कोती हमर छुटकू लाल हे, जहाँ ले तो अंजोर में अंधियार हो गए हे। और हमन मन बाड़ी बनाए बर करके खूंटा लोग को डोहार रहे हैं दोस्तों, तो बने रहिएगा। और हम लोग, ऐसे नहीं बोलो भाई, मैं गड़बड़ हो जाएगा। और अंधियार होथे, फिर अंजोर होथे, काबर कि धूप तरफ से ना, हमन ह काम करत करत घला स्मार्ट लगथन भाई साहब। कोन कही कि ये आदमी मन काम करत हे करके। तो आप लोगों से हम मिलते हैं अगले साल। निकल लाडले। तो संगवारी हो, फिर से काली कुन के बड़ा निकलत हे संगवारी हो, खाए हन ते होली तिहार के ढांढ। ओए ओए करत हे, पिछवाड़ा लगता है लीकेज हो गया है, फुल खतरनाक वाला। भाई साहब खतरनाक। ये! मगर लाडले। भाई साहब लीकेज, फुल लीकेज हो गए एकदम। ढुल ढाल, ढुल ढाल, फुस फास, ठुस ठास। एकदम खतरनाक निकलत हे बड़ा रोटी, कमाल भाई, एकदम बम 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 निकलत हे। और भी बदबूदार, मत पूछो। बड़इन बड़इन मार। वो फुल खतरनाक वाला। तो जब हमन दोनों भाई रहथन ना संगवारी हो, तो अपना बकरचोदी तो भाई मत पूछो, आग लगा देथन। ये तो, अरे मैं तो काला हो गया। सच में मैं पूरा करिया मसिया दिखता भाई, पूरा मसिया। चल उठा तो, देख तो मैं। आदर गड्डी साले। चल तो, देखथन कते वाला धरबे, मोटा वाला, पतला वाला? तो बता कौन सा वाला लेगा, मोटा वाला कि? तो बे वही तो बोल रहा हूँ, कौन सा वाला लेगा, मोटा वाला, पतला वाला? अपना चॉइस नहीं रहता, वो सामने वालियों का चॉइस रहता है। ओ my God. या अमेंद्र बाहुबली कथे, आ? वजन नहीं है। उदे, दे, दे, दे। उंडा ते। चलना चौधरों की। आ रहा हूँ ना बे। देख ना, बेर में कैसे दिखत हे, मांदर गड्डी हे, चपक चपक। तो दोस्तों, क्या हाल चाल है और होली कैसे मनाए? अच्छी तरह से मनाए, हमारे जैसे एकदम चिकन चांदर, एको कहीं रंग गुलाल नहीं हुए हो तो बताना कमेंट करके। और होली कैसा रहा, जरूर बताना कमेंट करके। और आज के लिए अलवा जलवा ब्लॉग यहीं पर हम लोग ख़त्म करते हैं। तो फिर मिलेंगे आपसे नए वाले ब्लॉग पर। तो जय जोहार, राम राम, बाय बाय, टाटा।